मारी बुरी तरह। अठे सिंगा गडो दिया, आंख्यां फोड़ दी। मेरी बहन ने डिग्गी कने नाखोड़ी पड़ी। बच्ची हुई जणे बीने मारतो कूटतो, के मने जमी दिरा, जिग्या दिरा, जणे मैं कठूं दिराऊं जमी जिग्या। फोटो और देख्या बीरे मांयने, तो हाथ भी एक फ्रैक्चर लागोड़ो। भाई गिर गई या पड़ गई, जो भी है, पुलिस ने सूचना देनी चाहिए। बा छोरी जद भी अठे आती, जद बा हमेशा आ ई कहती कि आज मने इतनी मारी, आज इतनी मारी। कानून कार्रवाई इसी करां, मैं तो बीने फांसी दिरावणी चाहवां। म्हारा कोई दोईता है न कोई दोईती है। बां बंदा म्हाने कियो कोनी, दो बींगा जेठ हा, एक हो देवर, एक हो जेठ, बीने सिखावता बे। बांगी बो बात मानतो। Rex Pipes and Cables presents झलको बीकानेर। राम राम जी, मैं महादेव और आप सब रो स्वागत है झलको बीकानेर पर। फिलहाल मैं टाइम बीकानेर रे घड़सीसर गांव रे मायने मौजूद हूँ और अठे मैं एक परिवार रे सागे मौजूद हूँ। ई परिवार री एक बच्ची बज्जू थाना क्षेत्र रे मायने जिका री शादी करेड़ी ही, अभी कुछ दिन पहला ही बांरी मौत होगी। लेकिन बांरे मौत रा जिका कारण है, बां कारण ने ले पणीर जिका मायके पक्ष रा लोग है, वे कई तरह रा आरोप लगा रिया है। वे आपरी ही बेटी रे ससुराल पक्ष पर कई तरह रा आरोप लगा रिया है। आरोप के कुछ है, पूरी कहानी के कुछ है, बा जानने वास्ते मैं परिवार रे सागे मौजूद हूँ। परिवार री के कुछ बातां हैं, बे मैं आप लोगों के सामने रखूंला। आप लगातार वीडियो के सागे जुड़े रहे। अब तक जिकी बच्ची ही, बांरा माताजी अपने सागे मौजूद है, पूरी जानकारी लेवां आपां सूं। के नाम है आपरी बेटी रो? आपरी बेटी रो नाम गीता देवी। अच्छा, बांरी उम्र कितनी ही? बांरी 30-40 तो ही उम्र। तो मतलब तो इकम, बांरे जिका थारा दोईता दोईती अभी भी बड़ा बड़ा है? हाँ, बड़ा बड़ा है। के बात होगी? बात के भी हुई, पहला बीने मारता कूटता, मेरे तो छोटा टाबर बच्चा छोटा ही मेरे तो। वो घर वाला गुजर गया, वो बच्चो छोटो ही हो, मेरे तो 3 ही महीना रो। जणे बीने के 15 साल री बीने भायां परणा दी मेरे। भायां परणा दी, हासरे भेज दी। बाद में एक बच्ची हुई, बच्ची हुई जणे बीने मारतो कूटतो, के मने जमी दिरा, जिग्या दिरा, जणे मैं कठूं दिराऊं जमी जिग्या, धन माया मैं कठूं दिराऊं, मेरे कने तो कीं हो कोनी। तो मैं बीने लाई बठे, अठे लाई, पाणी पायो लोटो, पाणी पार मैं घरे भेज दी, का भेजी, का ठोकी, के कीं दियो क्यों कोनी, जद मैं कठूं देऊं बता। अच्छा, तो जद बांके बच्चो होयो बी टाइम छुछक रे वास्ते? हाँ, मतलब छुछक वास्ते। मैं दियो कीं कोनी, मेरे कने कीं हो कोनी, मैं ला लोटो पाणी पा दियो। मैं कीं दियो कोनी, जणे ले जा ठोकी, ठोकी जणे मैं कठूं देऊं। जणे बा मने कियो, जणे मैं के बेटा, मैं के करूं अब? कदास ठीक हो जेलो, ठीक हो जेलो, बो ठीक हुयो कोनी, ठीक है। बाद में लड़का होया, दो लड़का होया, फिर बाद में वे भले ही बो मारतो कूटतो, मारतो कूटतो भाई, बण मने भले कियो तो मैं कियो कदास छोरा हो जी, तेरा मोटा छोरा मोटा हो जी भाई। फिर बाद में छोरा बड़ा हो गया, छोरा बड़ा हो गया, बाद में भाई कदास भाई बड़ा हो जी कीं सुख हुई बीरे। तो बीरे सुख हुयो कोनी, ठोकतो बीने, महीने में दो इला ठोकतो, तीन इला ठोकतो, बुरी तरह ठोकतो। बा कहती तो मैं कहती बेटा सुख हो जी तने, कदे ही सुख हुएलो। कियां करता बीने सुख हुयो ही नहीं। बाद में किया कि बीने बुरी तरह, चोखी तरह मारतो। बाद में बीने घणी कूटतो, बुरी तरह ठोकतो और काम बाद में किया करियो, बस बे छोरा मोटा हो गया। बाद में कियो कि भाई मेरा छोरा मोटा हो जी, बींदणिया आ जी, सब कुछ हो जी भाई। तो वे बींदणी आ गई, सब कुछ ही हो गयो। बीरे बाद में लड़की एक, बेटा पहला परणा दिया, बीरे बाद में म्हारे कने कीं नहीं हो, तो ही मैं म्हारे बहुत जिसो मैं करियो बठे, ढुकिया बींगे, मायरो करियो, लड़का परणाया जणा। लड़का परणा मायरो कर दियो, तो ही बीने ठोकी दुख दियो, के तेरा कीं नहीं करियो भाई तेरे माँ, मैं कठूं करूं अब भाई तो ओ छोटो टिंगर हो, कठूं करूं, ठोकतो बुरी तरह। फिर बाद में पछे बा लड़की, बीने लड़की ने परणाई, लड़की ने परणाई, जद भी मैं यो जिसो म्हारो मैं करियो बठे भले गया भाई, गया। फिर बाद में लड़की ने परणा दी चोखी तरह मैं कर दियो तो बीने छोरी ने भले मारी, मारी। बीरे बाद में भले चोखी तरह बीने ठोकी दंतालिया हूँ, चौसांगिया हूँ, बुरी ठोकी तो म्हारा जेठ हा, म्हारो लड़को गियो, गियो जणे बण के पग झालिया, पग झालिया जणा म्हारो जेठ हो जो पाछो आ गयो, वो लड़को म्हारो पाछो आ गयो, कोई बण पग झालिया जणा वो आ गया पाछा, पर कोई माफ कर दी। फिर बाद में सुधरियो कोनी, कहता भाई सुधर जेलो, सुधर जेलो, को सुधरियो, बीने ठोकतो, मारतो, बुरी तरह ठोकतो बीने को जी। कियां करता करता बा म्हारी लड़की के बीने परणार घरे गाती, जणे कियो म्हारी बींदणी आ गई, मैं सुख सी। अब बींदणी आ गई, बेटी बा घरे गई आपके। अब बीरे बाद में म्हां कने ओ लस्ट मायरो करा लियो, भले मैं दो पैसा भी भले लगे, म्हारे कने कीं नहीं हो, तो ही मैं बीने मारतो, कूटतो, जमी दे, जिग्या दे, मैं कठूं दूं जमी जिग्या। तो ही बाद में बीने मार कूट चोखी तरह नाखतो। पछे बाद में मैं तो या लड़की परणाई नी, तो ही मैं करियो भले डोल हारू। म्हारे कने तो कीं होई कोनी, तो ही करियो ढुक्या मैं बींगे। बीरे बाद में बीने सपाई गतू ही मार नाख दी। बीं ऊं पहला म्हां ऊं बात ही करी बई बण, बीं दिन मारी कूटी जक दिन बात और करी म्हाने। बात करी, थोड़ी सी बात करी, बाद में थोड़ी बात करी, और बाद में बणे फोन खोस लियो, तने बात होने दी कोनी। दिन में तो बुरी तरह बीने मारी है, चोखी तरह। थोड़ी सी की बात करी, बात कर के माँ तू के करे, मैं कीं को करूँ, बैठी हूँ, तू कियां ठीक है, यां करी, इतनी बात करी जिते फोन खोस लियो। फोन खोस बाद में बीने बुरी तरह मारी, दिन में मारी, पछे रात ने बीने बुरी तरह मार मूर और बुरी तरह बीने नाख दी डिग्गी रे हारे, बुरी तरह। जन म्हाने तो ध्यान लाग्यो कोनी, म्हाने तो कणी कियो ही कोनी, बां बंदा नहीं कियो, बां बंदा म्हाने कियो कोनी। दो बींगा जेठ हा, एक हो देवर, एक हो जेठ, बीने सिखावता बे। बांगी बो बात मानतो। बे कने ही है देवर जेठ, बे कोस खंडाल गए, बे कने ही है बठे, बे सागे। इयां कर बुरी तरह बीने मारता, कोजी तरह मारता बीने, इयां बुरी तरह तो ही बण जद इतनी कुछ हुई तो बी टाइम आप कोई पंच पंचायती, कोई पांच समाज रा आदमी या कोई थाणो मुकदमो करियो कोनी कदी? मैं को करियो न थाणो मुकदमो। कदास भाई मैं देख्यो कदास छोरी सुख जी, सुख जी, कदास भाई बेटा मोटा हुई जन सुख हुई तो सरी, कदी बेटा हुए जन भाई सुख हुए नी। लेकिन सुख कदी मिलियो? सुख बीने कदी मिलियो कोनी, बण आपको धन धन धोयो, बण कीं सुख देख्यो नहीं। तो अब के बात हुई थी, अब अचानक सूं जद अच्छा, शुक्रवार वो रोज मारतो कूटतो। जन बीं दिन, दिन में ठोकी, जन बण देख्यो भाई मने कोई जानो थोड़ी मारी। जन चोखी तरह दिन में ठोकी, बाद में और ढाणी में कोई कोनी हो। बे दो तो आपका भाई सागे रलूड़ा, एक वो बेटो ही सागे रलूड़ो है। पछे बीने रात ने मार, डिग्गी रे हारे नाख दी, मारी बुरी तरह। अठे सिंगा गडो दिया, आंख्यां फोड़ दी, बुरी मारी, बुरी हालत, अठूं अठूं बुरी हालत मार दी। आ चीज थी कियां कह सको कि बीरे सागे मारपीट हो सके, बे परेशान हो पण खुद ही सुसाइड करियो है, आड़ी बात भी तो हो सके। नहीं तो ऐसे बात एड़ी नहीं हो सके। तो जिके दिन आ घटना हुई, बी घटना दिन आप कोई बातचीत हुई आपरी बेटी री? नहीं हुई, नहीं घटना हुई, जिके दिन म्हां ऊं बात हुई कोनी बेटी, बस सामने थोड़ी सी बात हुई म्हां ऊं। जिके दिन आ बात हुई, बी दिन सामने थारूं बात करी? हाँ, थोड़ी सी करी, पछे फोन खोस लियो म्हां भी। थोड़ी सी बात करी, जिके टाइम के बात है? बा म्हाने बा ठोकड़ी थी दिन में, थोड़ी सी बात करी के माँ तू के करे, मैं कीं को करूँ, बैठी हूँ। मैं के तू कियां है, जितनी फोन ही खोस लियो, आई यहाँ हुई। फोन खोस लिया, वापस फोन लगाया कोनी? फोन होई कोनी बी कने कठूं। नहीं, फिर भी जद खोसियो तो थाने वापस फोन लगा पतो करनो चाहिए तो भाई के बात होगी। तो फोन मैं करियो, फोन उठायो कोनी। फोन मैं करियो, फोन उठायो कोनी। तो अब थाने के लाग रह्यो कि मतलब वाकई रे मांयने बांगे सागे मारपीट होड़ी, बा चीज थे के चीज देखी जिके आधार पर थे आ चीज कह रहे हो कि बांगे सागे मारपीट हुई है? वो रोज मारतो कूटतो, रोज डेली मारतो कूटतो, जन मैं देख्यो भाई थोड़ी घणी मार कूट वो भाई कर छोड़ दे, पण बीं दिन रात की पूरी मार नाख दी। तो जद बांकी मौत हुई, मौत होया बाद मायने आप बठे पहुंचा होला बेटी रे कने? म्हाने बांकी ही कोनी, समाचार ही को दियो म्हाने। थाने कद पतो चल्यो? म्हाने म्हारे अठे की कोई छोरियां परणावड़ी है कन्ने। बां छोरियां ही कोई हमचार दियो। उन्ने म्हारा जेठ गुजर गया, बीं दिन म्हारा जेठ गुजर गया, आंगणे में सुणावड़ा म्हारा जेठ है। और बीं दिन ही बीरी भाई समाचार आ गयो, म्हाने कीं दिख्यो कोनी, म्हाने कीं पतो लाग्यो कोनी। भाई तो आप म्हारे खुद में घर में काम उड़ो इसो। अब के चाहो आप कि कानून ई पर के कार्रवाई करे? कानून कार्रवाई इसी करां, मैं तो बीने फांसी दिरावणी चाहवां। वो तो जवाई है जगह, लेकिन आप हाँ, जवाई है, बीने मैं फांसी, म्हारो जवाई कोनी, मैं फांसी दिरावणी चाहवां। दोईता दोईती भी है जी। मैं तो दोईता दोईती कानी, मैं तो को देखूं, म्हारी बेटी ही नी जिता ही दोईता दोईती है, म्हारा दोईता दोईता कोनी है भाई, म्हारा कोई दोईता है न कोई दोईती है। कोई के कह रही है जिका थारा बेटी रा बच्चा है, बे के कह रही? बे कीं नहीं कह रही, बे कीं को कह, बे आपरा बाप कानी है। जद बांरी मौत होया बाद में आप बठे गया हो? बिल्कुल, मैं गयो। के देख्यो थे? मेरी बहन ने डिग्गी कने नाखोड़ी पड़ी, तो मैं बठे देखते ही फोटो भी खींचा और बाने भी मैं जका बठे बैठिया है, बाने मैं कियो पुलिस बुला दो मने। तो बे म्हारी कोई नी सुणो ही कोनी करी। बे दो भी जका म्हारा बनोई रा भाई आ और बे सगळा बात ने दबा रिया, क्योंकि मैं एकलो आदमी हूँ, मने भी धमका रिया। और मैं इत्तो बोल कोनी सक्यो कि मेरे घर में भी ताऊ जी री एक दिन मौत हुई, फोन करूँ तो करूँ किने, क्योंकि घर में तो म्हारे ताऊ जी री भी मौत हुई। तो बठूं मैं आ गयो साहब। इस तरह घटना हुई। मैं अठे गांव में फोटो भी बताया, मैं ये फोटो है, वो बंदे डिग्गी में कोनी पड़ोड़ी, बीने मार नाखोड़ी है, हत्या करी गई है। आप गया जद घटना स्थल पर या फिर बाद में गया? हाँ, मैं गयो। आप के चीज देखी? मैं तो आ चीज देखी कि भाई जद फोटो और देख्या बीरे मायने तो हाथ भी एक फ्रैक्चर लागोड़ो। नहीं, जद पोस्टमार्टम हो रियो हो, जद आप हॉस्पिटल भी गया होला, बठे जार देखियो कि कुछ चीज देखी? हॉस्पिटल तो मैं कोनी गया, पर सीधा थाने हूँ बठे गया, मौके पर जठे समाधि खुदवाई गई और बठे ही ऑपरेशन हुयो। अच्छा, मतलब पहला दफना भी दिया है बाने? हाँ, बगैर सूचना दी, पुलिस ने सूचना दी कोनी, ना ही परिवार पक्ष ने म्हाने की सूचना दी। इस वास्ते मैं थाने गया कि भाई सूचना तो देनी चाहिए। भाई गिर गई या पड़ गई, जो भी है, पुलिस ने सूचना देनी चाहिए और पीर पक्ष ने सूचना देनी चाहिए। सूचना दी कोनी जद म्हाने वो कदम उठाणो पड़्यो और जांच करने रा मैं एसपी साहब हूँ मिलिया और भज्जू थाने रिपोर्ट लिखाई, ताकि पुलिस है जिकी सारी छानबीन कर और सच्चाई रो पतो लगावे और मुलजिम ने सजा दिलावे और पीड़ित ने न्याय दिलावे। मतलब फिर जिकी अंतिम संस्कार होएड़ो, मतलब दफनावेड़ी जिकी बॉडी ही बीने फिर सूं निकाल बीके बाद मायने पोस्टमार्टम हुयो तो? फिर बाद पोस्टमार्टम करियो, 2 दिन बाद। 4 दिन बाद फिर वापस निकल गए और 4 दिन बाद मेडिकल बोर्ड वहीं पे जाके उसका पोस्टमार्टम किया गया। अब आपने के लाग रियो कि बाकी वाकई में हत्या ही करी गई? वाकई में हत्या है, 100% ही हत्या है। पुलिस प्रशासन के कह रही है? पुलिस प्रशासन तो अभी तो सहयोग ही कर रही है फिलहाल, अभी तक तो। अभी स्टार्टिंग में मैं जद पतो चाल्यो कि बी दिन तो जो आ लड़की री हत्या की गई है, बीरे ताऊजी गुजरे, बी दिन सेम डे, यानी कद 5 तारीख ने सुबह, और जद 5 तारीख ने सुबह 6 बजे बे गुजरिया और 7-8 बजे सुबह रो और कठी फोन आ रियो है कि भाई थारी बहन ने बीने मार दी गई है। जद अब मैं तो इन्ने भी हो गया, इन्ने भी लड़की रे भाई ने भेजो, भी एक आदमी तो जाणो ही पड़ी। तो ओ जार बठे देख रियो, जण बा डिग्गी रे कने सुनावड़ी, अण वापिस फोन करियो मने, मैं रे बिया भाई लागूं लड़के रे, तो अण मने फोन करियो, मैं कियो बीरा फोटो खांच ले तू पहली तो। और फिर बा मने वापिस फोन करियो कि बे इने भाई मिट्टी दे दे। मैं बाने कियो इने मिट्टी थे देने सूं पहली होई कियां है, बा कियो के रात ने खा पी मैं तो आराम सोया, आ रात ने डिग्गी में गिर गई। मैं डिग्गी में गिर गई तो इरे घर वाले ने कहो कि पुलिस ने फोन करे। हाँ, पुलिस आर देखसी। कि भाई ओ म्हारे रात ने मैं खा पी सुता और डिग्गी में आ गिर गई, तो पुलिस आर अपने आप पतो कर देसी। जना वो देख, वो लोग बाग देख लिया कि नहीं, वो तो करे कोन, तो मेरे बेटे ने कह दो कि भाई रात ने म्हारी माँ डिग्गी में गिर गई, तो भी पुलिस आनी जरूरी है, किसी भी तरीके से हो। तो वो बेटो भी कोन करे। जद मैं बे जका सारा मेरू बात करिया, फोन स्पीकर राखोड़ो बठे, और सारा बे करीबन मैं बे करिया, मैं 150-200 आदमी इकट्ठा थे बोलोगे। जद मैं कियो आ थे चुपचाप मिट्टी दे देसो, ठीक है, और ये लड़कियां तो थे दबा रिया हो चुपचाप, इनके कोई जरूरी कोनी के। अगर बाद में भी कोई भी अगर कठे पुलिस ने सूचना मिल गई और अगर भी मिट्टी ने वापिस निकला बने, अगर भी पोस्टमार्टम कियो गयो, तो आ जितना भी थे सारा इन मिट्टी देवण वाले पे सारा दोषी माने जावला। आ बात मैं बाने सबने यानी कि 100-150, 150 आदमी पे कह रहे, मैं एकटा बाने मैं फोन इतनी बात हुई, बाद में बा मिट्टी दे दी। बा मिट्टी दे दी। मिट्टी दिए रे बाद में ओ छोरो फोटो खांच ले रह्यो, अठे आयो शाम ने फोटो दिखायो, फोटो रे माया वे किन भी दिखा लो थे 100% ही बीरी हत्या लाग रही है। हाँ। और बा छोरी जद भी अठे आती, जद बा हमेशा आ ई कहती कि आज मने इतनी मारी, आज इतनी मारी। अब कल मेरे मतलब 15 दिनों में खड़ी हुई हूँ, कदी के, अच्छा, अब लारे इतना पावरफुल कोनी जो बाने जा अपनी बाने कोई बासूं भी बिनु लड़ाई कर ले या बीसूं बीर जाऊंता जद ये कोई जाऊंता बीर आगे हाथा जोड़ी करता। आप जद बठे गेड़ा हा तो आप बाको शरीर देख्यो तो कठे शरीर पर चोट वगैरह कोई चीजां देखी थे? हाँ। की की चीजां देखी? एक हाथ टूटूड़ो। हाँ। सोजन आ रे कालो हो के हाथ टूटूड़ो। हाँ। और अठूं बडूड़ी। हाँ। और अठे भी लागुड़ी। हाँ। और पेट रे और लागुड़ी भी। बिल्कुल। हाँ, हाँ, मैं जिको परिवार एक बार बताऊं थाने, मैं गढ़सीसर रे मायने मौजूद हूँ, जिको बीकानेर शहर रे कने रो गांव है, कि वो घर कितोक अमीर है, वो भी मैं आपने दिखाऊं। और आपरे सामने घर री खिड़की तक कोनी लगा पाया रिया है, आगे सूं पूरो खुलो पड़ियो मकान है। एकदम मजूर परिवार रो मकान, यानी कि एकदम नॉर्मल गरीब परिवार है। अच्छा, और ई परिवार ने संभालण वालो एकमात्र ओ भाई है जिको ई टाइम आपणे सागे मौजूद है। आखी जिकी बहन ही जिकी रे मौत होण रे बाद रे मायने बगैर कोई पुलिस ने इतला दिया रे बिना मिट्टी भी दे दी गई, यानी कि बारो अंतिम संस्कार भी कर दियो गयो। वो तो मामलो जद बढ़ियो बीके बाद रे मायने फिर सूं बी शव ने निकाल पणी और बीरो पोस्टमार्टम भी करियो गयो। इतनी सब चीज होण रे बाद रे मायने आरी पूरी बातां है जिकी मैं आप लोगां रे सामने राखी, जिके हिसाब सूं वो भाई आरोप लगा रियो है कि बीके कई जगह पर चोट रा निशान भी आ। फिलहाल पोस्टमार्टम जिकी रिपोर्ट है, बा रिपोर्ट हाल तक आई कोनी है। रिपोर्ट आया बाद रे मायने सगळी चीजां स्पष्ट हो जावेला। लेकिन अब तक री मामले रे मायने आप लोगां री कांई कुछ राय है, बा राय आपने कमेंट रे माध्यम में जरूर जरूर बताओला। सागे सागे वीडियो ने दबर शेयर कर दिया। मिलां एक और नए वीडियो सागे। धन्यवाद। और हाँ, विशेष सूचना, अगर दूसरो पक्ष भी आपरी कोई बात राखणी चाहे तो नीचे म्हारा नंबर देड़ा, बी नंबर पर कॉल कर आपरो पक्ष भी थे राख सको। झलको। झलको।